सिंध जे नाले वारे शाइर अदीब एं करपर्सन बहितरीन होस्ट ऐं कंपेयर बख़्शन मेराणवी जे वॾे भाउ ऐं टे रोज़ा अल फ़ुकरा अख़बार जे बानी शहीद फ़क़ीर मोहम्मद रहीम महर अलमारुफ़ अल फ़ुक़रा जे वॾे पुटु नाले वारे ज़मीदार मौज़िद शख़्सियत सीनियर सहाफ़ी फ़क़ीर अली मोहम्मद महर मथां कुझु ॾींहं अॻु झोलथाणे जी हद में संदसि घोट शहीद फ़क़ीर मोहम्मद रही महर फ़क़ीराबाद में मुबैना हथियार जवाबदारनि पिस्टलुनि सां फ़ाइरिंग करे मारण जी कोशिशि कई वई जंहिंमें फ़क़ीर अली मोहम्मद महर मुाने तौरु बची वियो झोलथाणे ते दाख़िल करायल एफ आई आर में एस आई उमेदु अली शर जो पुटु आफ़्ता शरहम ॿिया जवाबदार तौ नामज़द आहिनि इन हवाले सां ॻोठु शहीद फ़क़ीर मोहम्मद रहीम महर में ॻोठाणनि हमले वारे वाक़े ख़िलाफ़ु ऐं जवाबदारनि खे सख़्तु सज़ा ॾियारण लाइ एतिजाजी मुज़ाहिरो उन मौक़े ते कातलराने हमले में बची वियल फ़क़ीर अली मोहम्मद महर सिंध टी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे धाहींदे चयो त अख़बार जो चीफ एडिटर आहियां अलफुकरा अख़बार टेरोज़ा पहिरीं मुंहिंजो वालिद साहबु कढंदा हुआ असांजे वाटर कोर्स जो मसालो हुयो एस डी ओ एरिगेशन असांजे वाटर कोर्स ते आयो असां वियासीं एस डी ओ साहिब सां असां डिस्कस शुरू कई आफ़्ता आफुरुफ मीर हुयो उन असांजी मूवी ठाहिणु शुरू कई उन ते मूं हुनखे मनाए कयो त बाबा तूं असांजी मूवी न ठा जीअं मनाए करण जे बावजूदि हुन पंहिंजो कमु जारी रखियो वरी मूं हुनखे ॿीहर मना कयो पर हू न मुड़ियो त मुंहिंजो बाबा हाणे मूवी इहो मोबाइल ॾिए त असां डिलीट कयूं उन तां उहो नाराज़ु थी पियो ऐं मोबाइल ॾियण खे हुन इनकार कंदे ऐं टे तारीख़ ते ॾींहं जो टे वॻे आऊं ओताक वेठो हुउसि ओचितो दरवाज़े ते वॾो खड़के जो आवाज़ु आयो मां उथी दरवाज़े तरफ़ वियुसि मूंसां गॾु मुंहिंजो मामो ऐं मुंहिंजो भेण वियो बि वेठल हुया असीं दरवाज़े जीअं मूं खोलियो त अॻियां आफ़्ता उर्फ़ मीर जंहिंजे हथ में पिस्टल हुयो उन मूंखे गार ॾेई ऐं सिधो मूं ते फायर करणी कयो जंहिं त मूं ख़ौफ़ खां दरवाज़ो हिकदमि बंदि कयो हुन मूंखे घार गंदे चयो घार गंदि कंदे ऐं वरी फायरिंग शुरू करे ॾिनी ऐं उन मुखन कस मारीस बाद पुलिस के इतला पुलिस आई सरजमीन दिखी एस आया झोल थाने शर आदलीमे मालूम थे तो उनके क छोकरे सपोर्ट आ चार तारीख तफआईआर दाखिल थी पर पुलिस पे पटे भाई के वंगार वहदेबे रवायत तमाम घटि कलम जंहिंमें उहे के सज़ा न अची सघे उहे कलम लॻाया उन सां असांजी एफ आई आर बिल्कुलु कमज़ोर थी वई ऐं नतीजो उहो निकितो त जवाबदारु जेको आहे उन गिरफ़्तार थियण खां इंटरव्यू बेल जेका थींदी आहे उहा जवाबदार गिरफ़्तार कोन थियो ज़मानत कराइण खां वरी धमकियूं ॾींदो वठे त आऊं तव्हांखे ऐं तव्हांजी फैमिली जे कंहिं बि फ़र्द खे जिते ॾिठुसि उते मारींदुसि असां कानूनी कारवाई कंदासीं का त मूंसां इंसाफ़ु कयो वञे उनजो इहो ई मुतालबो आहे त असांखे तहफ़ु खपे असांखे इंसाफ़ु खपे कैमरामैन गुलाम रसूल खासकली सां गॾु नवीद गुल खासकली सिद्ध टी वी न्यूज़ झोल